संगवारी हो, तो आज है अक्षय तृतीया। तो हमन देखो गुड्डा गुड्डी ले बर आए हन। यहाँ पे ये हरा आम हरे, कच्चा आम, और यहाँ पे देखो कितना सुंदर सुंदर मड़वा, कितना सुंदर सुंदर है यार गुड्डा गुड्डी मन ह। वाओ, आज तो बहुत मजा आने वाला है। देखो कलसा भी है। तो संगवारी हो, आज है अक्षय तृतीया, और अक्षय तृतीया के दिन में आज हमन स्पेशल का करे हन, तो चलो ब्लॉग में देखथन। तो संगवारी हो, सुबह हो गए हे, मैं अभी सो के उठत हूँ और सुबह उठे के बाद फिर मैं अब ब्रश करहूँ, तो ब्रश ला धर धरे घुमात हूँ। मम्मी बहुत चिल्लात हे ब्रश कर करके। ओकर बाद फिर मैं नहाहूँ। तो चलो पहले ब्रश करथन। रेडी हो तो मैं ब्रश करत हूँ अब। तब मोर हो गए ब्रश, अब मैं नहाए बर जात हूँ। तो चलो संगवारी हो, तो मैं नहा डले हूँ, अब मैं तैयार हूँ कंघी उंघी करके। और आज मोला थोड़ा से मार्केट भी जाना रहिस, मतलब कि ज़्यादा दूर नहीं, यहीं पे जाहूँ मैं, हाँ, कुछ कुछ सामान भी लेना है। फिर मैं लगाहूँ पाउंड्स के पाउडर। तो ये वाला पाउडर मजा नहीं आया मोला, खराब लगथे। तो भी मजबूरी है, घर वाले मन जो ले वही तो लगाना पड़ही। ओकर बाद में हल्का से लिपस्टिक पोतहूँ फटफट। केस आगे रिस दादा, बाज गया। हे भगवान। तो ये लिपस्टिक लग गया, ओकर बाद फिर मैं बिंदी लगाहूँ। यहाँ पे ये है बिंदी, बिंदी, बिंदी। संगवारी हो, मोला ना, मैं पहले बिंदी नहीं लगात रहूँ मैं, है ना, लेकिन अब मोला आदत हो गई है ना बिंदी लगाए के, तो बिंदी बिना मैं अब रह नहीं सकूँ, पता है। तो देखो कैसे दिखत हूँ, अच्छा लगत है ना। बिंदी लगे के बाद में ना मोर थोड़ा चेहरा थोड़ा ठीक लगथे, पता है, बिना बिंदी के ना चेहरा मजा नहीं आए। त संगवारी हो, देख सकथो मैं तैयार हो गए हूँ। अब मैं जात थोड़ा ऊपर। अउ ओकर बाद संगवारी हो, मोर मम्मी ह बोलत हे कि दाल ला पीस तो तेहा जल्दी को नीचे करके, त मैं दाल पीसत हो। यहाँ पे भी रखा है, मम्मी नीचे में रखे हे, त मैं वही काम करत हो। पीसे, पीसिंग, पीसिंग, मोला बहुत बोरिंग लगथे यार, सही में मोला अब्बड़ झंझट लगथे सब काम ह। आज है अक्षय तृतीया, मतलब कि अक्ति। त आज हमन घर में, मम्मी, अक्ति पूजा होथे ना, आज के दिन अक्ति पूजा होथे। त हमन ह सामान लाए बर तो गे नहीं हन, तो अभी मैं जाके सामान वामान लानहूँ। त मार्केट जाबो कि यही में ले लानबो चंडी? हाँ, तो हमन चंडी मंदिर से लाबो, मतलब चंडी चौक हमर घर के पास पड़थे, ज़्यादा दूर नहीं पड़े। मार्केट जाबो तो बहुत दूरिहा पड़ जाही यार। त अउ अभी हमन हा, आप मन ला मैं टाइमिंग दिखात हो, अभी बजत हे 1:30, 1-1:30 बजत हे। अब मम्मी के फरमाइश दिखात हो, रुको। त मोर मम्मी हा देखो का करत हे। त मम्मी इडली बनाहूँ कहात हे, काबर कि मोर भाई ल पसंद हे, है ना रे? अब ये ना घर में एक बूंद भी नहीं रहे संगवारी हो, बस ये एती लेती ना घूमत रहिथे। हमर घर के ना पालतू कुत्ता बन गए हे एकदम से। तो जैसे भी घूमे, लेकिन बाहर में घूमत ना। त मैं बस अकेला जाहूँ, तहूँ जाबे मम्मी लाए बर। त संगवारी हो, मोर मम्मी बोलत हे टाइम मिली चले जाहूँ महूँ ह साथ में, नहीं तो फिर मैं अकेला ही जाहूँ। तो चलो, जल्दी हाथ पैर धो के आ। ब्लॉग में बने रहो। त उड़द दाल अउ चावल ला मम्मी ह एदे पिसवात हे कि चल इडली बना लेबो अइसे करके। त शाम हो जाही, ओकर बाद फिर 4 बजे से जाबो ना मम्मी, अक्ति के सामान लाए बर। 4 बजे जाबो। हव, कहा। हमर भाई हा, कमीना हा, गायब हो जाथे संगवारी हो। एक दिन भी वो घर में रहितिस, वो कुकुर कभी नहीं रहे, बस ओला खाही अउ गायब का। चाय बिस्किट खाथे, ओकर बाद छुछुआए बर बाहर चले जाथे, वो घर में रहिबे ही नहीं करे। तो ये देखो, पेस्ट बन गए हे, अभी वो निकालत हे, ओकर बाद फिर डाल। त संगवारी हो, मोर माँ 1 मिनट भी इंतजार नहीं कर सकत हे। देखो, ये देखो, बना के निकाल डले हे। अउ एकदम गरम गरम हे। अउ अभी हमन सांभर वगैरह कुछ नहीं बनाए हन, त मम्मी बोलथे फ्राई असन करके खाथन ना, वैसने खा लेथन अभी, अउ बाद में बनाबो, पापा आही त एक साथ सांभर। कहात, वाह, दिमाग, बहुत दिमाग है। ये मोर भाई हे, देखो चना खात हे। मैं अउ मम्मी जात हन अब अक्ति पुतरी ले बर, अक्ति के पूरा सामान ले बर। त मोर जुटहा बहिन ला लगे बिना चैन नी आए, तो वो भी जात हे साथ में, सुते रहिस हे तब भी गद्दा उद्दा ल हटाए हूँ। त हमन एदे थैला पकड़त हन, अब हमन निकलत हन। तो हमन एदे निकलत हन, मम्मी, मम्मी ले आ जल्दी आ, अब्बड़ शाम हो गए हे। त मोर भाई भी जात हे, निकल गए, मोर मम्मी साथ में जात हूँ। त संगवारी हो, देख सकथो कितना सुंदर सुंदर गुड्डी गुड्डा बनाए हे, अउ ये कलश बहुत सुंदर हे। बेचारी मन कतेक मेहनत करथे, अउ मोर मम्मी ल देखना कैसे हे मेर खड़े हे, लेवत हे हा। त मोला पूछत रहिस आंटी हा कौन सा रेल दों करके, त मैं बतात रहूँ एदे वाले ल दे दे करके। मोला ये रेड वाला थोड़ा पसंद आइस हे। अउ ए डहान भी देखो, बहुत अच्छा अच्छा हे डॉल मन ह। ये दूसरा जगह के नहीं, ओकरे जगह के हरे। अब थोड़ा सा मैं आप मन ला आगे जाके दिखात हूँ कि आगे कैसे हे। आगे भी है, यहाँ पे बहुत झन बैठे हे भाई, चार पांच झन, मतलब कि गुड्डा गुड्डी बेचने वाला मन हवे। अउ ये मैं तुमको दिखात हूँ आप मन ला। 30 रुपया बोलत हे, 30 रुपया। ए दे ले हूँ, दे दे ना भैया ला। तो यहाँ पे देख सकते हो बहुत सारा अक्ति पुतरी भी है, और आम भी लेना है ना। संगवारी हो, मोर मम्मी ह देखो यहाँ पे तैयारी करत हवे। मम्मी, मड़वा ल थोड़ा एकदम गैपिंग मत दे, थोड़ा पास पास कर। ये सही है। और ये देखो यहाँ पे सब तैयारी करे हे मम्मी हा, और यहाँ पे सजात हे, वहाँ पे मटका रखा है। संगवारी हो, आज मैं अपन गुड्डा गुड्डी के बर बिहाव ल कर डले हूँ, त आप मन भी करे हो कि नहीं, मोला कमेंट में बताना। त आज के लिए इतना ही संगवारी हो, तब मिलथन मोर नया ब्लॉग में। त अभी शाम हो गए, देख सकते हो, तब मैं हा खाना नहीं खाए हूँ अभी तक, मोर बहुत टाइम हो गया। त बाय बाय।